भैया, आज हम बताइए उस भारत के वो 5 गो बल्लेबाजन के बारे में जिन्हें 23 साल की उम्र में ठोकल जबरदस्त शतक। पहला नंबर पर क्रिकेट के भगवान सचिन तेंदुलकर। 22 साल की उम्र में 220 पारियां खेल के ठोक दीलन 22 शतक। का बात बाना। दूसरा नंबर पर विराट कोहली। 119 पारियों में 15 शतक ठोक के कर दीलन सबके चौंका। तीसरा नंबर पर बा यशस्वी जायसवाल। 22 साल की उम्र में 71 इनिंग खेल के ठोक दीलन 8 शतक, जिनमें 7 शतक तो सिर्फ टेस्ट में बा। चौथा नंबर पर रवि शास्त्री। 110 पारियों में 7 शतक लगा के आपन नाम दर्ज करवलन इतिहास में। पांचवा नंबर पर शुभमन गिल। 73 पारियों में ठोक दीलन 7 शतक, आ बन गईलन नयका सेंसेशन ऑफ इंडिया। ए लिस्ट में सबे बा इंडिया के असली सूरमा, जिन्हें 23 साल की उम्र में रचलन इतिहास। अगर रउआ के ई वीडियो अच्छा लागल होखे तो तनी लाइक करी, तनी सब्सक्राइब करी आ तनी शेयरो कर दी, ताकि हमनियों के मनोबल बढ़त रहे। ऐसन वीडियो देखे खातिर सब्सक्राइब करी।